हाँ, मैं यूट्यूब में बोल देत हों, अउ सब जनता बइठे हो, तहू मन ला बोल देत हों, हे नी? हमर नाम से कई झन यूट्यूबर मन हा मोरे नाम से खोल दे, अब मोरे नाम से खोले हे, अउ कई प्रकार के विडंबना। हाँ, एक जगह फोन आ रहिस हमर, हाँ, सत्या ठाकुर जी, यूट्यूब वाला करा, वो यूपी ले। मोर नाम डलाए हों मैं यूट्यूब में, कामता प्रसाद शरण कहिके, अउ यूट्यूब वाला मन अपन नंबर ला डाल दे, अउ अपन नंबर ला डाल दे, अउ कोनो फोन करथे त ओकरे कर फोन आथे। कई ठन समस्या, कई झन समस्या, कई तक के आदमी, अभी बतात रहे हों नी, हाँ, तोर बिगड़े हे तेला दूसरा नहीं बना सके, ते स्वयं सक्षम हस ओला बनाए के, त हमन दूसरा कर बताथन अपन दुख ला। एक झन यूपी के माता हा, वो मोला समझ के बता दिस होही। हाँ, वो यूट्यूब वाला मन ला, कतको यूट्यूबर हे, अउ कतको झन वो यूट्यूब करके मोर नाम डाले हे, अउ नंबर अपन डाले हे। देख लू, कभी भी यूट्यूब देखहू ते, हाँ, सब्बो ह मोर कर नहीं आए फोन। हाँ, एक तो सीजी छत्तीसगढ़ यूट्यूब, हाँ, सत्य ठाकुर जी, हे नी, एक तो सोनी स्टूडियो, अउ एक तो, हाँ, डायरेक्ट हमर मन कर फोन करबे, 9644368084, ए नंबर में आ सकथे। अउ डाले हे ते मन उनके कर नंबर ही, अउ मन गलत उपयोग करत हे। हाँ, एक ठन हमला मैसेज मिले, वो यूपी के माता, ओकर लइका के शादी नहीं होत रहे, अउ नहीं होत हे त फोन करिस होही, त ओकरे कर लग गे। अउ कामता प्रसाद, हाँ जी बोल रहे हो, हाँ कह दिस हो, हे नी? हाँ कह दिस, अउ नहीं आराम कर रहे हैं, 10 मिनट के बाद बात करवाएंगे, वो दूसरा ल बात करवा दिस। हाँ, वैसे ऐसे समस्या है महाराज, मोर बेटी के शादी नहीं होत हे, हो जाएगा ना, पूजा में इतना लगेगा कहिके 3000 रुपया ले डारे हे कथे वो, मोर नाम में। अउ नंबर मिल जाही, अउ मिलही तब ओकर ऊपर केस ठोकहूं मैं। हाँ, सीधा मानहानि के दावा लगाना हे। हमर सेती ते बदनाम करबे तब तोला छोड़े छोड़बो। 3000 खा हे का? हे नी? ओकर जायदाद नहीं बेचहूं त नाम बदल देबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमको बदनाम करने के लिए तुम उपाय बना रहे हो, हे नी? अउ 3000 रुपया खा डारे हे, अउ अलग-अलग नंबर में फोन करथे, कथे, "अरे पैसा डाल दो ना, शादी हो जाएगा।" वो कहीं नहीं जाने दो, कहा ते शादी करवाही। कइसे? भाई, वो गरीबी माता हे, वो फोन लगा रही, तब एकर कर लग गे दारी, हे नी? तब सत्य भैया उठाइस, "अरे, ऐसे नहीं हो सके।" हाँ, हमन तो कार्यक्रम के एडवांस ला नहीं ले महाराज, हाँ, कार्यक्रम ले रथे तिहाँ एडवांस नहीं अभी, अउ जनवरी अउ 2 साल के बुकिंग हे अभी। हाँ, परब मन के तिहाँ 1 रुपया हमन एडवांस नहीं ले, त वहाँ यूपी के तेला शादी करवाए बर 3000 रुपया लेबो गा। देख, ऐसे बदनाम करे के आजकल तरीका अपनाए हे आदमी। मैं पहिली बताए ना, सबके दुश्मन हे कहिके, वो हमर दुश्मन हे, दोकहा जे 3000 खा हे ते, ओकर सइता हो जाए ते। अब मैं कहि देत हों, सुनत रहे, मरही वो, मैं बता देत। भाई, काकरो चरित्र में दाग लगाबे त ते मरबे त बांचबे, ते 3000 खाए हों कहि खुश होत हा, कीरा पर के मरही वो, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ जे ले होही ते मन हा, हाँ, मैं, हे नी, वो वापस कर दे। हाँ, वापस करके हमर कर फोन आ जाए, वो माता हमर फोन करे, पैसा ल वापस कर दिस कहिके। हाँ, तब वो, हाँ, बने बनही अउ नी बनही, अउ कन्हो दिन पता लग गे, त समझ जाओ ओकर भादो उजार हो जाए। हाँ, सीधा क्लेम होही ओकर नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? भाई, हमन अतका जगह जगह घूमत हन, त हमन डिग्री लेके घूमत हन। तुलसी मानस प्रतिष्ठान के सदस्यता हे, हे? अउ हमला ते ह दाग लगाए ल धरबे त पूरा जुड़ही मानस संघ, अउ मानस संघ जुड़ही त बांचही, ओकर बबल बांचही। एक झन हनुमान जी के मारे लंका नहीं बांची, हमर मारे ते कहाँ बांच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ऐसे झलोक हे, हे नी? हाँ, मोर नाम से हे कामता प्रसाद ऑफिशियल, हे नी? मोर मोनो हे, इसने ऐसे बैठे वाला मोनो आथे, उही हरे मोर, हाँ, चैनल, उही सब्सक्राइब करहू, अउ दूसरा वाला मन पैसा ले दोकहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर मन कर फोन करबे त कई झन यूट्यूब वाला मन ह दलाली कमाथे मोर नाम से। हाँ, अतका अतका कहात महाराज ह 12,000। हाँ, 12,000 कहात हे, हमन ला 10,000 दे देथे, 2,000 ला अपन जमा देथे। काम हमन करबो, वो भोगही। कइसे? वो तो यूट्यूब में ते कमाथे छज्जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देखो, डायरेक्ट संपर्क करो हमर से, नंबर 9644368084। हाँ, हाँ, 9425518686। ये नंबर मन में फोन करो, हे नी? अउ ज्यादा हे त सीजी, हाँ, छत्तीसगढ़, हाँ, सत्य ठाकुर के नाम से यूट्यूब हे, वहाँ आप संपर्क कर सकथो। अउ दूसरा चैनल मन में अउ खोले हे, ते मन में नहीं हे, धोखा होत हे। हाँ, ओमन गलत उपयोग करत हे ओकर, एकर सेती आप जनता मन ला सतर्क किए जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। सुंदर भगवान के कृपा होगे, दोनों रानी घलोक गर्भवती होगे गा। अउ राजा जूठा प्रसादी बांटिन, अउ बांट के जइसे खाय ल धरिन तब ओकियाइन गा। गर्भवती रथे ते में भुंजवा उंजवा बस्साथे कथो। ओक करिस गा, ओक करिस तहन राजा आगे, का होगे, डॉक्टर बलाओं, दवाई लानों। नी खान दई, बस्साथे ते। त मैं खाए हंव, बने लागे हे। नी खान, बस्साथे। त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। त का खाबे? छुही कथे। गर्भवती मन छुही, अमली अमली सुहाथे। अम्मट अम्मट। हमर गांव डहर अब एती रसगुल्ला झेलत हो, तेला हमन का जानत हन। गर्भवती रथे ते अम्मट अम्मट सुहाथे कथे। राजा ल एक झन रानी बताए लग गे, महाराज, कइसे? अइसन बात नहीं होय त कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तौन, अइसे, अइसे, अइसे किहिस गा। हे नहीं, हमन दोनों झन गर्भवती हन। अइसे किहिस, राजा खुश हो गे, हे भगवान, देख तो, मोर दोनों रानी गर्भवती हो गे, ते गांव के मन मोला फोकट शादी करवा दी। वो छोटे रानी लानिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख तो, उही पुत्र बर मैं शादी करे हंव, अब मोर दोनों रानी गर्भवती हे कहिके राजा छोटे रानी डहर ध्यान देना भुला गे, अउ पहिली गर्भवती उही हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में श्री देवनाथ मीराबाई सिन्हा गरियाबंद की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, स्वर्गीय पीतम कन्नौजे के स्मृति में शोभाराम कन्नौजे की ओर से 100 रुपए द्रव्य दान, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ चंद्रहासिनी, हाँ, दुलदुली भीटीडीह से 100 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। लाला राम डरसेना भीटीडीह से 100 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बड़े रानी अउ मंझली रानी डहर समय बिताए लग गे। छोटे रानी ओती 7 महीना, 8 महीना के समय बीत गे गा। रानी रस रस रोय, उहाँ कोई नहीं हे। एक घोड़ा वो टिकान में आए हे ते, अउ राजकुमार रानी कमलावती, वो घोड़ा ल कहे, भैया, कहे, घोड़ा खड़े हो जा। ची हो हो हो, फर फर। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। मनुष्य तन हा, हाँ, गुण के खदान, तब ले हित अउ अनहित ल नहीं पहचान सके, लेकिन वो पशु हा, देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी रस रस रोय, मालिक, मैं तोला सबर दिन बर जाए बर थोरे केहे हंव, कम से कम महूं ल देखे ल आ जाते। कहि पति के याद करके रोए लग गे। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। रानी पति के याद करके रोत हे। 8 महीना के समय बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन नजरबाग घूमे बर बड़े महल के दासी मन सब चले लग गे। एके झन कमलावती रहय गा, त कुआं ले पानी निकाल के नहात रहय। 8 महीना गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहात रहय तेले दासी मन देख डारिन, दासी मन देखिन कथे, अई, ये तो बड़े रानी हावे तइसने यहू हे या, अउ उंकर मन ले आघू तइसे लागथे बहिनी। देख, माता मन अनुभवी रथे। हव, पहिली के सुइन दाई मन सब जाने, देखबे रे, अक्तिल मानही अउ वही का। पहिली के मन, अउ परफेक्ट आ जाय भई, अड़ही हे, पढ़े लिखे नहीं हे। आजकल सोनोग्राफी करत हन, कई प्रकार के एक्सरा करवात हन, ते डेट ह घुच जथे, लेकिन पहिली के डोकरी मन कहाय ते देखबे, अक्तिल मानही अउ टूरा छोही रे, कहाय नहीं, टूरा छो जाय भई। कइसने परीक्षा देख, है नी? पहिली अइसे परसा बांधा ला, काकरो नाम से टोरे अउ फोर दे, है नी? पंडरा निकल जाय कीरा, तेमे लड़की आय, करिया कीरा निकले, तेमे टूरा आय। कम परमान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय काय उपयोग करे माता मन, हमर छत्तीसगढ़ी में अब्बड़ टोटका। लड़की लड़का ल जानना हे तेकर उपाय, नानमुन नहीं, वो परसा बांधा ल टोर दे, अइसे कुचर दे, अउ ओमे कीरा निकले, पंर्री कीरा निकलतिस त टूरी अही रे कहा, टूरी च आय भाई, करिया कीरा निकले टूरा आय। अइसे परमान, धान लुए ल जाय रहे ते डहर, नींदे ल जाय ते डहर, कई ठन उपयोग। अउ पहिली के सुईन मन परफेक्ट बताय, देखबे, हे नी, ये अक्तिल मानही, वही कहे नी परफेक्ट। आजकल हमन वह 1 महीना सोनोग्राफी करवाय हे, सर महीना ते समय ह 2 महीना घुच जाथे। आई, आई, कइसे नहीं आथे दाई? भुला गिस होही, नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली, हाँ, कहीं च नहीं रहा, भगवान सबके व्यवस्था करेगा। हाँ, नहात रहा तेल देख डारिन, दासी मन कथे, "आई, ये तो पहिली तइसे लागथे यार।" कथे, "चलो, बड़े रानी मन ल बताबो।" दौड़िन ओमन गा, अउ जाके, "ए रानी दाई, ए रानी दाई।" कथे, "काय रे?" परोर परोर चिल्लाथो। "तुमन हो तइसने वहू हे।" "कोन हा?" "छोटे रानी हा।" "अउ तुंहर ले आगू गर्भवती तइसे लागथे रानी दाई," किहिस नी। तब तो इंकर करेजा म आगी बर गे हे भगवान। ये बात ला अगर राजा जानही, त राजा फेर हमन ला छोड़ के चल दिही। एक काम कर रे दासी, कइसे? जा सुईन डोकरी बला के लानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जचकी करवाथे ना, ते सुईन डोकरी बला के लानबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन दौड़िन गा बलाय बा, त डोकरी खइरपा लगे हे, आराम करत मंझनिया डोकरी खटखटाय लग गे। हाँ, "ये सुईन दाई।" कथे, "कोन रे?" मंझनी मंझना आथे दोकही मा, खोलिस कपाट ला, टें कहिके। लकड़ी वाला उसने बाजथे पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। खोलिस कपाट, अउ कपाट खोलिस त काय रे? चल न वो तोला बलात रानी दाई मन, अभी काल बलाही दुखई हूँ कर दिन तिथि नहीं आहे ते ह। उसने बर नहीं होय वो, काबर हे चल। तब तो डोकरी रेंगे लगे सुईन डोकरी। काबर बलाय हो रानी दाई? कथे, "आ, आ सुईन दाई, आ, आ, बइठ, बइठ, बइठ।" अब बइठिस तहन कहे लग गे, "ते जचकी करवाथस ना?" "वाह, मैं तो ट्रेनिंग शुदा हूँ बहिनी। जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करथन, ते हम ट्रेनिंग गे रहेन ते ह," अइसे कहाथे। अब बड़े रानी, मंझली रानी दोनों डहर अगल बगल बइठ गे, अगल बगल बइठिन अउ कहे लग गे, "हाँ, त जचकी करवाथस?" "हाँ दाई।" "त ऊंचो जाबे नजर बाग में?" अइसे किहिस डोकरी कथे, "आई, वहू हावे या छोटे रानी हे?" कथे, "हाँ।" "आई कइसे नहीं जाहूँ दाई, तुमन मया के तइसने वहू मया के, ऊंचो जाहूँ किहिस।" "त एक काम करबे सुईन दाई।" "कइसे?" "ते जचकी करवाय ल जाबे ना छोटे रानी के, हाँ, त ओकर लइका जइसे पैदा ही, ओला मुरकेट के मार देबे किहिन गा।" अइस अउ गिस कहि कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मुरकेट के मार देबे।" अइसे किहिस डोकरी उठ गे, "अरे राम, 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 मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर मैं सुईन काम करत हों बेटी, कोनो बाल हत्या करे बर मैं सुईन काम नहीं करत हों।" अरे राम, राम कहिके उठे ल धरिस, तब तो दोनों रानी डेना ल धरिन गा, "बइठ, बुढ़ी गतर के," किहिस। ओतका जुवार ले दाई कहत रहिन, अब बुढ़ी म उतर गे। अउ निकालिन छुरी अइसने, अउ छुरी निकाल के टेका दिन गा अगल बगल, "बोल, हमर काम करबे धुन नहीं करबे?" मार दिया जाए, छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, मार दिया जाए, ये छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। डोकरी, हमर काम करबे नहीं करबे, नहीं करबे त अभी मर्डर करबो किहिस गा। डोकरी सोचे लगे, हे भगवान, मैं नहीं कहूं त मोला मार दिही अउ दूसरा सुईन कर ओ लइका घलोक मरवा दिही। मालिक, अइसे काम बना दे त मोरो प्राण बच जाए अउ लइका घलोक प्राण बच जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो हित हो जाए, मैं झूठ बोलबे ना तो सत्य के बरोबर हे। काकरो हित हो जाए, हाँ, अउ मैं झूठ बोल देबे तहू सत्य के बरोबर हे। डोकरी कहे लग गे, ले रानी दाई, तुमन कहत हो ते ओला होते साठ मुरकेट के मार दूं, अइस अउ गिस कहिके, हाँ, इसने कबे त बनही, अउ पांच थारी मोहर देबो तोला किहिन। अउ छुरी निकाल दिन गा, डोकरी झूठ बोलिस, अभी हव कहूं त मोला मर्डर कर दिही, अउ दूसरा सुईन कर ओ लइका घलोक मरवा दिही। ले हव किहिस, झूठ बोलिस ओहा, काकरो हित होथे ओमे झूठ बोलबे, सत्य के बरोबर हे। कोनो टंगिया धर के कोनो ल कुदाथे मारे बर, अउ तोर घर आ गे, मोला बचा ले भइया, वो टंगिया धरे कहिके, अउ खुसर गे तुंहर घर, अउ ते मन जान करत हस करा, अउ टंगिया वाला आइस, कते डहर गिस, ई डहर गिस भइया, अउ प्राण ह बांच जही ओकर। नहीं, हम तो हरिश्चंद्र हन, सत्य बोलबो। ई दे हावे कबे त तोरे कर कोन भी हो। वो मर्डर करही ते पाप भोगबे करही, तोर कारण मरिस हे, तोला डबल पाप परही। भाई, कतको बड़ गलती कर डारी त ओला मारबे त ओकर प्रायश्चित हे का? कई ठन तो उपाय हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन अंतिम रद्दा ल अपनाथन। कोनो कहीं गलती कर दिस त ओला रे कहीं टेम्पा मेम्पा ल धर डार। कइसे? हाँ, ज्यादातर माता मन बा, ददा मन, ओमन समझाथे, समझाथे, देवता ही कही। हमर ले ज्यादा ताकत हे उंकर कर। ते सूत के नइ उठे रहा त बड़े-बड़े हौला म पानी लानथे। कइसे? दिन भर 10 किलो लइका ल एती एती झुलाथे। हमन भले हमन छोकरा मन अब्बड़ बलवान हन कथन, हमन ले ज्यादा ताकत वाला वो, वो तो दिन भर बूता काम करत रथे। कइसे? हाँ? अउ ऐंठी पहिरे, ऐंठी। कहीं गुस्सा में एके मुटका दे दिस नहीं, तरवा ला ते, राम नाम सत्य हो जाए। है नहीं? हाँ, लेकिन पति कहीं सहात हे त ओला अउ दूच रथे। ते ह, अइसे करबे? अब वो ह अइसे करही त। खाना पीना तो उंकर हाथ में भइया, मारे वारे नहीं लागे, डेमो करा डार दी। खतम तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी ल देवी समझो भाई। हाँ, ओ भाई, वो पर घर ले आ हे त ओकर ऊपर अत्याचारी करे वाला काम नहीं। खाना दाना सब ह तो ओकर हाथ में। कइसे? कतका जुआन डारही जानबे? कइसे? ये दे ल पी ले वो, कहीं दूधे में डार दे। तोर तो हो गे, ये तहार रग रग ही। ए, कथाऊ काय हे? होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पति के जिनगी ही नारी के हाथ में हे ददा। सत्यवान ला यमराज ह लेगत रहिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जीव लेगत हे। तब भैंसा म चढ़ के आवन लागे यमराजा। भैंसा म चढ़ के आवन। बोल, बता दे, भैंसा म चढ़ के आथे कही बोला। इधर अंते ल देखथे ते। काबर उसने करथस रमेशरी? अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैंसा म चघ के आथे यमराजा। अउ सत्यवान के जीव ल धर के लेग गे गा। हाँ, सावित्री कहे लग गे, मोर पति के प्राण ल लेगने वाला ते कोन आ? कहे लग गे, मैं यमराज हूँ, अउ सबके जीव लेगथों, तइसने तोर घर वाला के घलोक लेगहूँ। कथे एला छोड़ दे महाराज। नहीं बेटी, एकर उमर हो गे, मरे के समय आ गे हे, एला मैं लेगहूँ। सावित्री ओकरे सन में चल दी। भैंसा के पूछी ल धरे हे, हाँ, भैंसा आघू आघू जात हे, सावित्री पूछी ल धर के ओकर पीछू पीछू तिरात हे, है नी? अरे जा न बेटी, हाँ, ते उहाँ नी जा सकस, वो जियत मइनसे उहाँ नी जाय। तब मोला नी जाय कहि कहत हस, त पति के प्राण ल दे देन महाराज। घेरी बेरी पाँव परे, जेकर रुके तेकर, खुशी रह बेटी, ले जा। फेर पाँव परे, खुशी रह बेटी, ले जा। हाँ, तोला का वरदान देंव रे, तब जाबे किहिस नी। तब सावित्री कहे लग गे, है नी, मोला पुत्रवती के आशीर्वाद दे किहिस। यमराज के दिमाग खराब हो गे, पुत्रवती कहि दिस गा। अब पुत्रवती किहिस तब सावित्री कथे, महाराज, पति ला ते लेगत हस, कहाँ पुत्र हे? पति ला ते लेगत हस, कइसे? अब पति बिना पुत्र आ सकथे? अइसे किहिस, यमराज फंस गे गा सती नारी करा। अब ले, लेग जा भाई तोर घर वाला ला किहिस। नारी में पावर हे पति के प्राण ल बचाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज लेगत रही ना, तेला वापस कर दिही। कइसे? अउ जियइया रबे तेला मार घलोक दिही, भोरहा मत रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा, नानमुन पावर नहीं। हाँ। कइसे करबे, अत्याचारी करही तेला। पांचों पांडव सबक सिखा दिस। द्रौपदी ह, भीमसेन कहत मैं बलवान, मोर सही गदाधारी, अर्जुन कहत मोर असन गांडीवधारी नहीं हे। कइसे? ओकर घर वाली के मारे हार गे ओमन। रणचंडी बन गे गा द्रौपदी ह। रणचंडी बने बोलाई, बंटवाला खाए बर रणचंडी बने। रणचंडी। देवता चघात हूँ मैं, भोरहा मत रहो। सब देवता ला हमन धर के घुमाथन, तहू मन भजो। बलांव का अर्जुनी वाला, करिया धुर वाला, है नी? सब ला ताली बजाना है। रणचंडी बने वो दाई, बंटवाला खाए बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, बंटवाला मारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, बंटवाला खाए बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, बंटवाला खाए बर रणचंडी बने। दिल देखना होथे, जाथे तेला देखथो। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिरा। सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखही। ए, कतका के बने लुद लुद ले कहे। कइसे? दूसरा ल पाबही त महूं लुहूं कहिके जल्दी। ये तो तीजा ही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा को, का साग खाए बहिनी? कहिथे, रखिया बरी मुनगा तो हे, तहान अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना हे? कइसे? जाथे तेला मत देखे करो, मत, भाई, जवइया का देखे, ये कथम ध्यान रहा, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन के पावर अब्बड़ हे, देवता हार गे उंकर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, नारी जेकर बर आगे नहीं तो ओला आबाद बना दिही, अउ जेकर बर बिगड़ गे तो ओला बर्बाद बना दिही। हाँ, बर्बाद कर दिही तोला। ऐ नी, तोर जी ल खाहूं त जहूं दोकहा कहाथे, कई झन झगरा होथे ते मन। हमर गांव धार इहां नहीं दई हो, हम इहां सुनेच रहे, हमन थोरे जानत हन। तब अउ नशाबाज हे तिकर घर तो जादा झगरा होथे। कइसे? अउ आजकल तो माता मन घलोक नशाबाज हो गे। घर वाला एक गिलास त घर वाली दू गिलास। अउ दू गिलास घर वाली पीही त घर वाला पाखा म नहीं डांटही। हमर डहर कमार भुंजिया मन हे, उसने तो हे। हाँ, वो एक गिलास पिए तो दू गिलास तहन भका भक देथे, ओकर घर वाली पीटथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन गाँव में नाचत रहिथे वो डोकरा ल पीटिथे? नीचे का? अभी गे रहेन कोन गाँव का? ये सिन्हा गाँव, गड़बेढ़ा। गोड़बहाल में। एक झन अइसे अइसे करत रहथे लोग, चुपे नहीं रहथे। नाचत रहथे बे, मैं बता देत हूँ, नहीं बताए, उहाँ गड़बड़ हो जाही कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, वो डोकरा मन अब्बड़ इतराए गा, वो डोकरा होय त कहीं होय, अति करबे तेल कइसे नहीं होय। एक झन माई लोगन ठठाइस ओला। त हमन देखे न, सब तो नाचत रहे, कोन जानी। हमन आघू में त देख डारे, नहीं, से कर, के चुपे नहीं रहा, डोकरा का थर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई, आचरण ल बनाबे तब तोर सम्मान होही, अउ आचरण बिगड़ गे त कोनो सम्मान करही? नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे कमलावती, हाँ, 8 महीना के तेला कहे लग गे, सुन ला, ओला लइका पैदा ही अउ होते साठ मुरकेट के मार देबे। डोकरी प्राण ल बचाए बर हव तो कहि दिस, एला एक झन दासी सुन डारिस गा। सबो झन थोरे बैरी हो जही। दासी दौड़े लग गे, नजर बागरे राम राम। देख तो बिचारी इहां कदम नी राखे हे। अब इकर से दूर में रथे। अब वो लइका ल मारे बर एमन षड्यंत्र रचत हे। छोटे रानी ल बता देथों, कहिके दौड़िस गा दासी। अरे नजर बाग को, नजर बाग को, जावन लागे दासी, जावन लागे दासी। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। वो दासी दौड़ा जाके कमलावती ल बताए लगे, "ए रानी दई, ए रानी दई," कथे, "आई, इहाँ कोनो नी आए, आज कोन आथे दई?" अउ खोलिस कपाट ल, तब खुसर गे, अउ भड़ंग ले कपाट ल दे दिस, "बहिनी, काबर तें हफरत आत हस?" "का बताओं रानी दई, एक ठन सूचना हे, तेला बताए ला आत हूँ।" "कइसे?" "बड़े रानी अउ मंझली रानी दोनों झन सुइन डोकरी ल बलाए रिहिन हे, अउ सुइन डोकरी ल बला के कहत रिहिन हे, छोटे रानी के जइसे लइका पैदा ही, ओला होते साठ मुरकेट के मार देबे, हम तोर पांच थारी मोहर देबो," कहिके बताए हे दई। अइसे किहिस तब तो कमलावती रो डारिस सही। भवसागर में मोर बेटा जनम नी आहे, अउ ओला मारे बर अतका पन षड्यंत्र रचत हे। मैं तुंहर कहीं नी बिगाड़े हों भगवान, भोलेनाथ के आराधना करे लगे मालिक। आज मोर बालक के रक्षा करबे। रोए लगे कमलावती, कहे लगे बहिनी, अच्छा करे बता देते, एक काम करबे। कइसे? वो सुइन डोकरी ला खबर बता देबे, काली नजर बाग वाली छोटे रानी तोला बिहनिया बलाए हे, कहि देबे। कहिके, "हव रानी दई," किहिस गा। ये डोकरी भले बोले रहा, लेकिन हृदय नी स्वीकार नी करे। ये बखानत आथे गा डोकरी हा, इकर मुर्दा निकल जातिस, हम लइका ल मारे के ठेका ले हन, तुही मन सड़ के मर जाते, अरे दुखही हो कहिके। डोकरी बखानत बखानत आके अपन खोली में रहे गा। ओतकी जुवार ओ नजर बाग वाली आइस। हाँ। ए सुइन दाई कथे, फेर कोन आगे रे? दोकहा, जे पाथे ते बलाए लाथे। कोन रे? कथे, खोलिस कपाट ला। आई, मैं हरों डोकरी दाई कथे, "काय?" "काली तोला छोटे रानी नजरबाग वाली बलइस हे बिहनिया।" अउ उसने छोटे रानी के नाम सुनिस तहां तो डोकरी गय गा, बा, तिजरा झकोर दिस डोकरी, बस, हे भगवान, एकर लइका ल मारहूं, उठे साथ केहेंव तेला कोनो जाके बता दिन होही, बस, इहां नहीं कथे हें कि एमन मर्डर करे बर छुरी टेकाय रिहिन हे। "हव," केहेंव, "त वो जाते साठ वो मारही, मोर लइका ल कइसे मारबे?" कहिके छक ले वो दिस। अब मैं मरहूं नहीं बांचों। "हव," कथेंव त आज, "नहीं," कथेंव त आज मरतेंव। "हव," केहेंव त काली मरहूं, नी रांधिस गा डोकरी, अंधना के अंधना परे। चौंर धोवाय धोवाय पर गे, अरे मरे बर हे त खा नी लेतिस गा, मरतिस, मरे के जुआन। नी रांधिस, उहां सूत गे, नींद नी परे, खाय नहीं हे, काला सूतही। अउ चिंता अउ चिता में एक बिंदु फरक हे, हे नी? चिंता में जिंदा आदमी जलथे अउ चिता में मुर्दा जलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन माता मन ल चिंता हो जाथे, जेला चिंता होगे नहीं, हाँ, ओकर आत्मा शांति नहीं हे तो ओकर रूप रंग में पहचान आ जाथे। आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे। कइसे? साल भर में तीजा आही। "अरे कब आय नोनी?" कथे, "परन दिन आहूं भौजी।" "कइसे दिखथस अब?" "कहाँ कहाँ दे देव। रात दिन मन म पीथे अउ मारथे भौजी, मैं मर जातेंव तइसे लागथे या फांसी डोरी हो जातेंव कही।" "उसने झन करबे नोनी, ते मर जाबे, वो दोकहा का हे अउ नान लिही," कहत रथे। कइसे? चिंता होगे ना, चिता म मरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिंता में जिंदा जलथे अउ चिता में मुर्दा जलथे। हाँ, डोकरी ल चिंता होगे, नी खाइस, रात के नींद नी परिस, बेर उइस हे, उठिस अउ अंधना वाला पानी माढ़े रहय, तिही म चाहा वाहा बनाइस गा। चाय बना डरिस, अब जइसे पीहूं कहत हे, वो डोकरी ल फेर सुरता आ गे। अउ काला, अब तो मरेच बर हे, अउ काला चाहा ल पीहूं किहिस। अब पी नी लेतिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे डोकरी, खाय नहीं हे, रात के सुते नहीं हे, चाहा नहीं पिए हे, बेर चढ़े लग गे।